हेलो प्रणाम, हर हर महादेव गाइज। तो आज जाए वाला महीना, जाए वाला दिन, जाए वाला साल 31 तारीख 31 दिसंबर सन 2024। हमसे जौन भी हमारी वाणी से त्रुटि हो गई लोग ओके आप लोग दिल से माफ़ करब लो और हमार सपोर्ट करब लो। काहे से कि ई 2024 हमारा जीवन के बहुत दुखदाई समय रहल ह। 2025 अच्छा हो, यही आशा बा और मन में यही विश्वास बा अच्छा होई। भगवान की मर्जी बा और हनुमान जी की मर्जी बा। काहे से कि आज हम हनुमान जी के एगो भजन गाओ तनी, आप लोग सपोर्ट करब जरूर। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। अंजनी के ललनवा, अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। जाई के लंका में डंका बजैले, जाई के लंका में डंका बजले, जाई के लंका में डंका बजले। अरे माता सीता जी के पाता लगायले हो अंजनी के ललनवा। माता सीता जी के पाता लगायले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। खा गईले छा गईले हो अंजनी के ललनवा। जाई के रावण के बगिया उजड़ले, जाई के रावण के बगिया उजड़ले। लंका के अरे लंका के अग्नि से जलायले हो अंजनी के ललनवा। लंका के अग्नि जलायले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। विभीषण के कुटिया बचायले हो अंजनी के ललनवा। विभीषण के कुटिया बचायले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा। भर भर परात लड्डू खा गईले हो अंजनी के ललनवा।